कि करो जब नया नया शादी होला तो वो अपना औरत खाती 2-4 साल पति देव रहलन। पति देव ऐसे रहलन कि जब तले रौरा खाना ना खाइब तब तले रतिया खाना ना खाई। यहाँ तले के रौरा से फरमाइशो पूछी कौन सब्जी रौरा पसंद करेला, आज आलू के बना दी कि बैगन के, तक कि 2 टाइम रौरा खात होखम तो 3 टाइम खियावे के कोशिश करी। आज न ओकरा 1 टाइम बेसी लागत हुई भूख तो यही से पूछत हुई कही तो 2 टाइम खाइला पेट भर जाला जी, हवा पी के का रहिला। अब 2-4 साल के बाद रौरा पति देव ना रह जाई, हस्बैंड हो जाई, माने हंसलो पर और बैंड लग जाई। अच्छा अब जहाँ रौरा खैला के बाद खाना खात रहे नु ओकरा पीछे कारण रहे। देखी कोनो वैज्ञानिक होला कोनो चीज बनावेला तो पहले कुत्ता पर चूहा पर इस सब पर परीक्षण करेला, तो उ तो बेचारी नया नया आई रहे रौरा पर परीक्षण करत रहे। कहे कि अब पहले अपने पंगत मार ली